दोस्तों, उर्दू बोलने वाले और दहशतगर्दों में तफरीक करनी है। उर्दू बोलने वाले हमारे भाई हैं, दहशतगर्दों से जंग है पूरे पाकिस्तान की। जो उर्दू बोलता है, मीर तकी मीर, गालिब, अमीर खुसरो, उसकी जुबान और उसकी शायरी का आशिक है, उस कल्चर का आशिक है, हमारा भाई है। जो दहशतगर्द है, ड्रिल मशीन से सुराख करता है, लोगों को टारगेट किलिंग का निशाना बनाता है, उसको चैलेंज करते हैं, आओ और हमारे सामने आके देखो, हम तुम्हारा मुकाबला करेंगे। हमने एक नया बीज बोया है सिंध में इत्तेहाद का। 46 दिनों में हमारे साथ हर लम्हे सिंध तरक्की पसंद पार्टी, जसकम, JUI, Jamaat Islami, Sindh united party, save Sindh movement, Sindh national party, peoples party, Shaheed Bhutto, Tehreek Insaf, Sarwar बारी जैसे लोग, पाकिस्तान की सिविल सोसाइटी के रिप्रेजेंटेटिव, तमाम लोग हमारे साथ चले हैं, क्योंकि ये समझते हैं कि सिंध और पाकिस्तान की इस रीजन में कोई आखिरी उम्मीद है तो आवामी तहरीक और सिंधियानी तहरीक है। आखिर में NRO ज़दा अमेरिका के एजेंट, वेस्टर्न पावर्स के आगे उनकी जूतियां चाटने वाले पंजाबियों, सिंधियों, बलोचों, पश्तूनों के साथ धोखा करने वाले, उर्दू बोलने वालों और सराइकियों के साथ धोखा करने वाले गद्दार हुक्मरानों और वडेरों को मैं ये समझाना चाहता हूं कि आपकी इज्जत इसी में है। ये क्या बात हुई? कोई इज्जत नफ्स भी होती है, कोई वकार भी होता है। यूनाइटेड किंगडम में, फ्रांस में, जर्मनी में, इवन मलेशिया में भी अगर रेल का एक डब्बा पटरी से उतर जाता है तो रेलवे का वजीर इस्तीफा दे देता है। अगर इस किसी स्कूल में एक छोटा सा करप्शन का घपला होता है तो प्रिंसिपल और एजुकेशन मिनिस्टर को हटा दिया जाता है। तुम किस किस्म के लोग हो? तुम्हारा जमीर, तुम्हारा वकार कहां गया? ए वफाकी वुज़रा, जिनके नाम NRO में, आओ आज इस्तीफा का ऐलान करके बताओ कि तुम पाकिस्तान के मुजरिम नहीं हो और अदालतों के सामने जाओ। मैं एस्टेब्लिशमेंट को, पाकिस्तान के हुक्मरानों को और इंटरनेशनल पावर्स को यह मैसेज देना चाहता हूं, पाकिस्तान के डोनर्स को, अमेरिकन्स को, ब्रिटिशर्स को, चाइनीज को, जापानीज को, सऊदियों को, क्या आप देखें कि आपकी इमदाद कहां जा रही है? वो चंद वडेरों, हुक्मरानों के घर पे जा रही है या सिंध में कुछ हो रहा है? सिंध में गुज़िश्ता 50 सालों से कोई नई यूनिवर्सिटी नहीं बनी, पुरानी यूनिवर्सिटियों के नाम तब्दील कर दिए जाते हैं, कोई बड़ी हॉस्पिटल नहीं है, कोई एक रेलवे स्टेशन नया नहीं बना, पुरानी बंद की जा रही है, कोई एक नया कैनाल नहीं खोदा गया, कोई डेवलपमेंट नहीं है, लोग भूखे मर रहे हैं। हमारा हक नहीं है? Isn't it our rights कि we should live and we should enjoy lives like you? जिस तरह आप वैंकूवर में, ब्राइटन में, बायरन बे में, पेरिस के शांज़ेलिज़े पे, डैम स्क्वायर पे, एम्स्टर्डम में, न्यूयॉर्क के टाइम्स स्क्वायर पे जिंदगी एंजॉय करते हैं, क्या सिंध के लोगों का हक नहीं है कि वे अपने बच्चों को गोद में लेके खुश रह सके, गुनगुना सके, जिंदगी को एंजॉय कर सके? इलाही देर थी वई आहे। आउं गदार वॾेरनि खे हिकु दफ़ो ॿीहर मुखातिब थी तव्हां सभिनी जो पैगाम ॾियणु चाहींदुसि। हे गदार वॾेरा, रिटायर्ड जनरल, गदार इंडस्ट्रियलिस्ट, हुक्मरान, चौधरी, वडेरा, खान, सरदार, दहशतगर्द, मज़हबी इंतहा पसंद, उन्हनि सभिनी खे न्यापो ॾियणु चाहींदुसि त हिकिड़े पासे तव्हीं आहियो। जॾहिं असीं मैदान जंग में निकिरूं। ٿا، تڏهن توهين چئو ٿا، اسان کي صلاحون ٿا ڏيو. جر ڦوٽي جي ڦونڊ اجائي، جيڪا چنيسر ڏني دودي کي، ته جر ڦوٽي جي ڦونڊ اجائي، دودا تو ڇو جان وڃائي، آڻ مڃين ها، عيش ڪرين ها، هيئن نه جواني ۾ تون مرين ها. ۽ ٻئي پاسي هي سنڌياڻي تحريڪ جون ڀينرون جيڪي چون پيون پنهنجي ڪروڙن ڀائرن کي ته جي تون وڙهندي مارو ويندين، هن وستيء تان وارو ويندين، دودا تنهنجو ساهه ته ويندو، ماڻهن جو ويساهه نه ويندو. ۽ ٻئي طرف سنڌي شاگرد تحريڪ جي هنن نوجوانن، هنن عوامي تحريڪ جي نوجوانن، هنن اسان جي ايس ايس ٽي جي ڪارڪنن، سجاڳ ٻار تحريڪ جي ٻارڙن، ايس جي ايس او جي ڪارڪنن، سنڌياڻي تحريڪ، سنڌي هاري تحريڪ ۽ مزدور تحريڪ جي نوجوانن جو جواب آهي جيڪو دودي چنيسر کي ڏنو هو ته هي ماڻهوء جو جو من آهي، هي ماڻهوء جو جو من آهي، ڏس ته ڪپهه کان ڪؤنرو آهي، ڄڻ پاڻيء جو پؤنرو آهي. پنهنجيء تي جنهن وقت اچي ٿو، ڌرتي ۽ آڪاش لڏي ٿو، بادل ان تي هيٺ جهڪن ٿا، پربت ان لئه سجدو ڪن ٿا، مان وڙهندي تائين وار ڪندس ۽ ڌارين جا سر ڌار ڪندس، مان وڙهندي تائين وار ڪندس ۽ ڌارين جا سر ڌار ڪندس، هي ڪنڌ گلن تي آ جيسين، پير ڌريندا ڪيئن تيسين، ڌرتيء جي جا امي آ، جندڙي هونء نڪمي آ، جيجل جي ڪنهن ڪاهه اچي، شل سنڌ تي ڪا نه ميار اچي، جيئي سنڌ.